इक कोई जनानी बचारी बड़ी बमार, ओह्दा होना हा ऑपरेशन, ते ओह्दा घरै आह्ला आपूं डाक्टर, आपूं सर्जन हा ओह्। ते उन्नै अपनी लाड़ी आखन लगा, "तूं टैंशन मत लैयां, तेरा ऑपरेशन में आपूं करी लैगा।" जनानी आखन लगी, "मी कुसै मोची कोला कराई लैगी ऑपरेशन, तेरे कोला निं करांदी।" बंदा आखन लगा, "यार, कैसी जनानी ऐ तूं, टैंशन मत लै, में तुगी कक्ख निं होन दिंदा।" उन्नै कुसै चाल्ली अपनी जनानी गी मनाया ते लेई गेआ हस्पताल। हस्पताल लेइयै उसी ते पाई ओड़ेआ बैड पर लम्मे। ते हून डाक्टर हा कल्ले ते उन्नै ऑपरेशन करना निं हा। ते उन्नै अपनी हैल्प बास्तै दो डाक्टरानियां होर लेई लेइयां, लेई गेआ उ'नेंगी अंदर। अंदर लेइयै ते उन्नै भरेआ बेहोशी आह्ला टीका ते लाया जनानी। जनानी लाया, जनानी बेहोश गै निं होई। फ्ही डाक्टरै इक होर टीका ठोकेआ, थोह्ड़ा हैवी जेहा। जनानी तां बेहोश निं होई। बंदा आखा, "यार, कैसी जनानी ऐ, तूं ते बेहोश गै निं होआ दी।" ओह् जनानी आखन लगी, "जिन्ने चिर तेरे कन्नै एह् दो जनियां खड़ोती दियां नी, इन्ने चिर तूं जेह्ड़ा मर्जी टीका लाई लै, में निं बेहोश होने आह्ली।"